ए, तौली तौली चाल, खामखा ही फफांदी पावेगी। या बात तो तू सही कहवै सै। आ जा। आए, वो हाँ। सब्जी चीर आई थी अरे? ए, चीर कै धर आई थी, छोंकणी सै बस जाके। ठीक सै। थोड़ी दूर और चाल पड़ माँ, आगे से ऑटो मिल जाएगा। चालना ही भारी हो रहा है, ना चला जाता बेटी कती भी। तो मन्नै काल बता देती ना, तो मैं तन्नै काल ले चालती। या कित जा इन्हें लेके? हालत तो घणी खराब रहा। कित चाली जीजी? नू क्यां तै करो हो, इसी घबरा गई। कड़े माणस मारण जा, डॉक्टर कै लेके जाऊं। डॉक्टर कै क्यों लेके जा है? के बिजली पड़ रही है इकै? ए, छेछर आ रहे हैं, बिजली तो किमे कोनी पड़ रही। भाभी, सोच समझ के बोल्या करो दोनों जणी। बिजली पड़ने वाली कौन सी बात है? इब जब बीमार है तो डॉक्टर कै तो दिखाणी ही पड़ेगी। के आपे ठीक हो जाएगी? क्यां तै जीजी, हम मर गए के? अक सारे गाम में म्हारी बेइज्जती करवाणी है इसने। अक नू दिखाणा चाहवै है, हम दवाई ना दवाते इसतै, तू ए दवाण आवै सै। नू ए दिखाणा चाहवै है, अक मेरी बहू तो मन्नै दुखी इतना राखै है, अक तन्नै हम कूटां हां। भाभी, हम तो गाम नै कुछ ना दिखाणा चाह रही, कसर तो तम ना छोड़ रही। अड़ै गाल में खड़ी रुक्के मारण लाग रही, जे इतनी चिंता होंदी, एक महीने तै बीमार है, आज तक कड़ै गई थी तम, क्यों ना लेगी डॉक्टर कै? ए तू डट जा, घणी आग लगाणी ना बणै, इसी तो या बीमार भी कोन्या हो रही, इसी तो रोजे पड़ी रहै खाट में। बता, के सारी तनख्वाह इसे के ऊपर ला द्यां हम, और किमे कोन्या करया? भाभी, भतेरी मुंह तै बार बार बोल ली, तो जाणबूझ के तू कोना पड़ती खाट में, स्वाद आवै किसे नै बीमार होंदे। अम्बे, मैं तो जाणबूझ के कोना पड़ती, काम कौन करेगा? तेरी माँ तो करै ना, या तो बैठी ना चाहिए इसनै तो। अच्छा, इब गोली दवाई दवाण तै तो गए, इब इस पै काम भी करवाओगे तम ही? सेर पक्का नाज खा जा है पड़ी पड़ी, और के करां इसका? घर कोन्या इसका, बेटे कोना कमाते इसके? क्यों, म्हारा लोग कोन्या वो? पीछे तै ल्याई थी के अपणा लोग नै? जाम्या तो इसे नै होगा। फिर ब्याही तो इसे कै आ री होंगी, मैं भी भाज कै तो कोन बड़ री घर में। तो या बात मानो ना, तम ब्याही आ रही हो, मालकिन बणी बैठी हो बिना बात तम तो। मालकिन कोना बण रे, घर बार संभाल रख्या हमनै। ये तो तार पर रुपये कोना लेते, ये मैं खुद दिखा के ल्याऊं ना अपणी माँ नै, बस राजी। घणे है ना, गाम राम नै छेछर दिखाण की जरूरत कोनी इसनै, घरां घरां चाल। हम घरां डॉक्टर बुला द्यांगे। चलो मान जा। तो देखिए माँ, के बोलण का लक्षण है इनका यो? या आर्या की गाया है, देखिए छालू छालू कर रही जो, चाल। कत्ती बेशरम हो दोनों, पल्ला उतार दो। चल। या एक कसर है। आगा गो ले बरमा, के तो या छोरी नी, के मैं नी, के तू नी भी इस घर में। मैं तन्नै नाटूं थी ना, तू मत ना दिखा के ल्याओ मन्नै। तो माँ, या कोई बात है के इनकी? ये मन्नै इन पै के रुपये मांगे हैं, हैं? मन्नै तो नू तो ना कहता, मड्डे तक छोड़ आओ। इन्ने की जब तै आई है ना बेटी, इन्ने की चाल रही है। जे टाइम पे दवाई दिवा देता, आज ये हालत थोड़ा ना हुआ मेरी। कोई बात ना, घणी गई थोड़ी रही। ना चल के है ना, घरां डॉक्टर बुला देंगे, ना बुलाऊंगी तो मैं भी देखूं ना भाई और नान दे सामने। तू मत री बेटी। हाय माँ। हाँ। मन्नै तेरे तै 10 दिन पहले बूझी थी ना कि तू बीमार सै के ना सै। पूछी थी बेटा। फिर डॉक्टर बुलाया कि नहीं बुलाया? बुलाया था रे। फिर इब क्यों तम कळ्या कर रहे हो? के बात होगी रे? के कळ्या होगी? वो मिला था विनय प्रकाशा का, नू कह था गाल में गाल दपड़ हो रहे थे सालू और ये साली भाभी। माँ, वे तो फिर भी बालक ए बाजेंगी। अरे तू तो बूढ़ी ठहरी है, तेरे में तो समझ सै। मैं मानूं बेटा, मैं तो बूढ़ी ठहरी हूँ, बस सालू जिद कर रही थी। अर तू डॉक्टर की बात कह था, डॉक्टर ने तो बेटा 3 दिन की दवाई दी थी, वे खत्म होगी, फिर हालत खराब होगी। सालू कहण लागी, "ल्या माँ, मैं दिखा ल्याऊँ।" बस उसका माँ बिना थोड़ा हेज सा कर रहा था। माँ। हमारे चली गई। माँ नू बता, सालू नै के बेरा, दवाई पाणी हमनै दुआणी, वो बीच में क्यों आवै है? बेटा, इब होगी सो होगी, आगे तै कोना गलती करूँ। समझा दिए उसनै। समझा दूंगी। अर गलती तो मेरी ही थी, उसनै कह दी अर मन्नै पां ठा लिए। मन्नै भी तो सोचनी चाहिए थी, बहू बेटा का घर सै, छोरी नै पां ना ठाणे चाहिए थे। बात तो आड़े ए है माँ, जब घर में छोरी की चालण लाग रही है तो इन्हीं का नहीं, तड़कन छो म्हारै भी उठेगा। अर फिर माँ छोरी का मुंह फूलेगा अर तेरे छो उठेगा, उसकी आगे इज्जत कोनी करदे। ठीक सै बेटा, आगे तो ऐसा काम कोनी होवे। करिए भी ना माँ। अर फिर नू बता नै, जब तेरी 3 दिन की दवाई खत्म हो गई थी, भाई नै दवाई दुआई थी, तो बता दे रे भाई, मेरा आराम कोनी हो रहा, और दुआ दे, और दुआ ल्यावै रे। बेटा, कहण लाग रही रे, बस छोरी नै कह दी अर मैं चाल पड़ी, आगे पाछे की कुछ भी ना सोची। आगे ना करिए माँ इसी गलती। ठीक सै। कर ले आराम। चाय पाणी ल्याऊं किमे? ना बेटा, बस इब लोटण नै जी कर रहा। मेरे तो कंधे में पड़े चाचा। अब नू बताओ, माँ नै रोंदी क्यूकर देख लूंगी मैं, हैं? म्हारे के सर पे बाप सै, अक नू सोच लिया भाई अगला आप संभाल लेगा। कोना देखी जा भाई रोंदी, अर मैं तो हितेश नै बहुत समझदार समझ्या करता। अगला वो मेर करेगा, और इसी किमे बात सै तो मैं करूँगा बात, उसतै समझाऊँगा। कित की समझदारी चाचा, मेरी माँ तै न्यू न्यारा बोल्या है, भला माँ शालू नै कह दे, दो चार दिन आई है, रह कर आराम तै चली जा, लड़ाई झगड़े ना करवावै। मैं झगड़ा करवा कर राजी हूँ? हक की बात भी नहीं कह सकती के इस घर में? तो बेटा तू क्यों लफड़ा में पड़े है, ठीक सै? और जो ना मानेंगे तो मैं बैठ्या हूँ भाई, मैं के मरया हूँ? मैं धमका दूंगा कि बूढ़ी बीरबानी, ना उसके सिर पर धणी, कौन दिखावैगा? जे दिखावै कोन्या और तू पूछे कोन्या, तो वा बेचारी नुए घुट घुट के मरेगी के? इसे बात का तो मेरा डर हो रहा चाचा। नू है, मैं तो तड़कै चली जाऊंगी, मैं तो तामनै कह सकूँ हूँ, पीछे तो मेरी माँ नै संभालते रहियो। कोई बात कोनी, तू चिंता मत ना करे, मैं संभालता रहूंगा और उन्नै भी समझाऊंगा मैं। नू के वो खागड़ छूट रहे हैं। नू मत ना होण दियो, मन्नै कही है थारे तै, कह दियो नू के भाई देखी थी मन्नै तो। ना, ना, तेरा नाम ना आण दूं, तू बेफिक्र होकर जाइए आराम तै, ठीक सै? हाँ, क्यों ना तो फिर पीछे तो माँ नै ना जीण दे, नू कह दे, बेटी सिखावै है तन्नै। ये बेरा सै मन्नै तो, या इसी निखद औलाद हो जा सै, माँ बाप मजबूर हो जाए इनकै आगे, करें के? अच्छा, अच्छा, सासू ससुरे तो म्हारे भी हैं, के मजाल हम ऊंची आवाज में बात कर लें, जी काढ ले। तो ये तो संस्कार हो बेटा, जिद वो बहू इसी आ रही सै, ये रिंगटे इननै बस वह दिखे हैं, इननै माँ थोड़ा ए दिखे सै, इननै उसका त्याग कोनी दिखता कि थारे ऊपर इसने के के कर राख्या सै। अच्छा, मैं नू कहूँ, ऋतिक भाई लाग गया के नौकरी? नू कहते तैयारी त्यूरी करे। हाँ, तैयारी कर रहा है, उसका दिखा टेस्ट टेस्ट तो दे राखे हैं, भगवान नै चाहे तो के बेरा बन जाएगी बात इनका। अच्छा, हाँ। तो परली बला तो कह दियो, कोई चक्कर मार लेगा घर कानी, वो तो आणा ही छोड़ गया जमा ए। ना, कहूँगा उसतै। ठीक, ठीक है चाचा। और बनवाऊँ चाय पानी? ना बेटा, पी ली अभी इतनी चाय थोड़ा है। ठीक सै, हैं? ठीक है चाचा। माए, ए माँ। के सै? के सै के, आके सामान पकड़ा दे ना। तन्नै बेरा कड़ै जूते पड़े हैं, कड़ै के पड़े हैं, किम्मे तो पांदा कोनी मन्नै। अर वो टिप्पण बांध दिया तन्नै? चाले पाड़ गया भाई तो। जाके अपनी बहू नै लिया बेटा, मेरे पै ना बणे इतना काम है। एक बात बताऊं माँ, तीन दिन होए उसनै गई नै, तीन दिन में आँखां में ढीढ आगी के? पहले वा ए ना पकड़ाया करदी सारा सामान, दे देगी तो के जुल्म हो जाएगा? ओहो, बहू का ये जुआल है। हाँ रे, तन्नै तो जमा ए शर्म ना आई बेटा। अरे माँ की मेर ले ले, उस बहू की तो सारी हाण मेर ले सै तै। इमे मेर आली कौन सी बात सै माँ? तन्नै बेरा बैड़ी, मैं ऑफिस में लेट होण लाग रहा पहले। तो बेटा, न्यू देख लिया कर, माँ नै भी कितना काम हो जा सै। अर देख, तीन दिन हो गए ना गई नै, काम ना चालै भाई, जाके बहू नै लिया। काम क्यां तै कोनी चालै माँ, ठीक सै जाई जुई रुक आवैगी, इसी रोज रोज तो जांदी कोनी, 6 महीने में गई सही। किसी बात करे बेटा, कोन्या काम चालै बहू बिना। मेरे तो गोड्डे जवाब देगे, मेरे पै कोनी बणदा काम कुम। गोड्डां नै माँ पहले भी कराया करदी, तू भी बालकां की ढाल जिद्दी बहुत लाण लागी। बात तो बेटा तेरी भी ठीक सै, फिर काम तो मैं माड़ी कोनी होती, काम तो मैं ही कर लूंगी। फिर बहू बिना जी कोनी लागै मेरा। तन्नै बेरा सै, तेरा बाबू बाहर चल जा तो ड्यूटी पर चल जा, एकली नै यो घर खाण नै आवै सै मन्नै। घर खाण नै माँ तेरे तो फोन दुआ राख्या, वो गुल्लू हैंडसम छोरे के नाटक देख्या कर, तू वो देख लिया करे। भाई, फोनां में के धरया है? जब फोनां में बड़ के बैठ गई ना, फिर पहले इतने उजले लत्ते प्रेस करे होड़ करी जमा ए। भाई, इब ते मारी जागा, इब तन्नै कोनी होती ड्यूटी पै वार? वार तो होणे लाग रही है माँ, फिर बाती के मैं आप लाग गया हूँ, तन्नै लाया हूँ। अरे ठीक सै। ले, ल्या दे टिप्पण। अब भाई एक बात बता, तू इसा काम का कीड़ा हो रहा, भाई घर नै देख ले, तीन दिन हो लिए, इब जाके लिया उस बहू नै। बाबू, वही बात आ रही, मैं माँ तै ही कहूँ था, माँ ठीक सै जाई जुई डट आवैगी तो किमे बात कोनी। भाई, न्यू क्यूकर डट आवैगी, तन्नै बेरा है ना, और उन दोनों बहुआं का किसा है, हैं? इसके दिमाग में किमे भर देंगी। पहले इसका इसा हिसाब सै, या पकड़ के माथा आड़ै बैठ जाए, फिर इन्हें डॉक्टरां कै दिखाओ, उठती इस पै किमे सै कोन्या, भोली सी या सै। बात तो थारी ठीक सै, वो दो साली सै, वो इसी है कि काम की ना धाम की। चलो ठीक सै, मैं कर लूँगा फोन उस धोरै, दिखां के कह है, जो कहेगी ठीक सै आ जाओ लेण तो ले आऊँगा। भाई, वा कहेगी जब लेण जाएगा, तू जा। हाँ, तो अगली के बेरा शर्मांती, घबरांती, डरती, के बेरा सौ बहाने हैं, के बेरा वे क्यूकर उसनै राख ले हैं, जानबूझ कर राख्या चाहवेंगी रे वे, काम करवाती होंगी म्हारी बहू पे। हाँ, तो ठीक सै ले आऊँगा बाबू, ताम भी इतनी ना सोचा करो आगै ती की। ठीक सै भाई, हम ना सोचां तो थारे बारे में बेटा कौन सोचेगा? एक आधी छुट्टी ले ले, सारी छुट्टियां का के करेगा, इन्हें बेचेगा छुट्टियां नै? छुट्टियां रुपये मिला बाबू, बेचण वर्गा काम लगा लियो जी। भाई डट जा, घणा स्याणा मत बणा, बात मान ली अर्जुन सी बात सै। ले माए दे दे टिप्पण, और जूते कड़ै धरे भाई बता। अरे डांगरां नै संभाल ल्यूं भाई एक बार। बेटी। हाँ माँ। ले, यो तो तेरा पी लिया। अर यो तेरी सासू का, अर यो तेरी मौसस का, ठीक? अर या बिंदर की बहू देख गई थी, तेरी भाभी। हाँ। अर या रामो देख गई थी। अर या किताबों की ताई सै। अर या वा पाले की बहू है, वा देख गई थी। और ये बाकी मन्नै इन्नत कर राखी सै। हाय माँ, क्यों बोझ सर धरया करे? इनकै खुद कै तो छोरी है कोन्या, क्यूकर तारेगी? अरे हर बार दे के जा अर महंगी महंगी दे के जा। जीजी, मान तान तो करया ए कर, तू अच्छी इतनी लागै सै। अर के तू रोज बैठी रह सै, कदे कदे आवै सै। हाँ, हाँ, पड़ोसियां नै अर तन्नै अच्छी ए लागै है, हम तो तेरे दूण मारां हां। असल में अच्छी तो लागेगी, चुगली चाटियां में जो ज्ञान आवे है थमनै, म्हारे तै वे काम होंदे कोन्या। हाँ बेबे, हमनै देख के तो उनके माथे में तोड़ी पड़ जा सै, अर या ले लेके उनकी तीळ धर ले सै, म्हारे ऊपर बोझ पड़े सै यो, काल नै हमनै भी देणी पड़ेगी उनकी छोरियां तै, इतनी ना सोचती या। फिर एक काम कर ल्यो माँ, जो ये तीळ दे के जा रही है ना, इन्हें थाम ए राख ल्यो। इसी तीळां की हमने कोई जरूरत भी कोनी। अर मैं तो नाटूं था इसतै, मैं के करेगी जाके नै, या बोले मेरी माँ बीमार हो रही है, मैं ठीक सै कोई ना जाइए, नू ना बेरा था, तम नू करोगे, तीळां के ऊपर रोला मचा राख्या, बता के बात हुई या। ना बेटा, पीहर में तो बेटी की ऐश रहै, अर रौनक तो घर में बेटियां तै है, इसी बात थोड़ा ना होया करे। बेटी, ये बात तो नू चालती रहेंगी, आज घाल ले सामान नै। अरे जी, बात बेरा के है, मेरी माँ नू सोचै है अक थाम तो इन्हें जमा नांगी बूची राखो हो, किमे देंदे कोनी ओढ़ण पहरण नै, जाती इतना इतना घाल दे हैं। ना शर्म तो मेरी माँ नै आणी चाहिए, बता, थारी तो कोई गलती सै ए कोन्या। ना इब तो ही बीमार पड़ी थी या, म्हारे तै तो कोन दिए इसनै, ये सब के म्हारे तै तो कोन दिखाए, हम भी तो इसकी बहू होंगी। पर कोई बात ना, हम तो नुए सोच्या करां जी, अक मखा छोरी कै गया, इसा ए म्हारै गया। हम तो फिर भी कोनी मानदे किमे, पर वा ए बात सै, इनका हेज पाट्या जा हर एक बात पे। म्हारे जिसी भाभी भी कोन मिलै इसनै, पर फिर भी बुराई तो करणी ए सै। इब नू भी बुराई करेगी, अर तो सौ बै करेगी। या तो दिखै है जी, तारा बरगी भाभी के मिलै है सै जी। ना माँ, सोचण की बात सै। इब तै तो तू इतनी बीमार हो रही थी, तेरे धोरै खुद बीमारी खातर रपिये ना थे। अर इब? वार हो जाएगी हमने, करते दिखा। ल्यो जी। ले बेबे। खुद की बीमारी खातर तो रपिये हैं कोन्या, छोरी का हेज भर द्यो। पर जीजी, हम तो कुछ कह भी ना सकते। कोई बात ना बेटा। माँ, इतने क्या तेरे धोरै राख ले, चल जाएंगे तेरे। कोई ना, बेटी तो के आड़े तो इतना घर चलाओगी जीजी या, म्हारे घर में ना दे या कुछ, आते इसकी पेंशन पाट जा है। भाभी, म्हारा घर तो म्हारे तै चालेगा। फिर भी ना मानती जीजी तू, अक ले शर्मा शर्मी उल्टी ए दे द्यूं। और भी भतेरा काम पड़्या है घर में, यो एक काम थोड़ी ना है। गाड़ी में धरो इतना, मैं दूसरा बैग ले आऊं। हाँ, हाँ, लिया दूसरा, तीसरे में आओगा यो। तीन भरेंगे बैग इकट्ठे, दो ना भरें। किसी बात मन माने एक तो पहले भर के धर दिया हो गाड़ी में, दिखावा थोड़ी है सारी चीज म्हारे तै। हाँ। बटेऊ आ रहा है। के मैं तो शर्मा लो, बटेऊ आ रहा है घर में, थम क्यों माँ? ना, ना, तू शर्मावे है? चुप नहीं रह। के बात होगी, किमे बात कोनी। भतेरे इतने और के, इतने इतने थोड़ी होया करे। और क्या, अगली बार ले जियो और खामखा बोझ मरोगे। और म्हारे धोरै भी कोन्या। अच्छा, राम राम है। बेटा, ये ना, कोई ना, फिर देख लेंगे। अपना ध्यान रखिए, ठीक सै, फोन करती रहिए। ध्यान रखना ना, हम भी हाड़ है। ठीक सै भाभी, है। ठीक सै माँ, है। ठीक सै जीजी। ठीक सै। थोड़ी ही वारी आइए और तौली तौली जाइए। चल, सड़ाता हूँ पैर, ना नू कहेगी। ए जीजी। के बात माँ, रोना आ रहा है? रोना तो आवेगा जीजी, छोरी जो चली गई इब। ना, सूट छोड़ गई। हाँ, सूट नहीं लेके गई। फिर तमने अच्छा करया यो। आज तक कम तै कम अपनी जबान डाट लो है। छोरी या इतने घर में रही, तमने वा जीण नहीं दी, सुख का सांस नहीं लेण दिया। आज जब बटेऊ उसने लेण आ रहा था, कितनी बेइज्जती महसूस करी उस बटेऊ ने। वे सूट भी आड़े छोड़ गए वो। के बात है, हमने तेरी छोरी के हलक में डंडा दे रख्या था? आच्छी पड़ी थी, सेर पक्का नाज खाया करदी, किमे काम का हाथ नहीं लाया करदी, और जब जी करता जब तेरी गेल चुगली करती, जब जी करता जब पड़ोसियां कै जाकर बैठती। है, आ रही थी तो के चाचा ताऊआं कै भी ना जा सके थी, और के बेरा ना किसकै जा जा बैठे थी। अपने दो तीन घर सैं, इन्न में तो जाया करती। हाँ, तो चुगली करण नै दो तीन घर थोड़े सैं के? अरे, कई तेरे गेल्या कर लिया करती, सही नहीं कहूँ है काजल? कहवां तो हम सारी ए सही सां, पर इके भेजे में बड़ै जब ना, इसकै तो पट्टी पड़ रही है। छोरी, छोरी, अरे तू मन्नै एक बात बता, ना म्हारे तै देण खातर, जब हम जावां किते, जब तो तेरे धोरै फुट्टी कौड़ी नी पावै, है ना? तेरी दवाई खातर तेरे धोरै एक अठन्नी नी पावै। अर इब इतने 500-500 की तन्नै काढ के दे दी, कित डाका मारया? म्हारे तै घर में चोरी ना कर ली है? कित डाका मारूं थी, मेरी विधवा पेंशन थी, वा रोक राखी थी। क्यों? तेरी वा विधवा पेंशन जब कित चली जा, जब तेरी दो गोली आणी हो है, जब तो तेरे धोरै 10 रुपये कोन पांदे। जब तो म्हारे आगे पसर जाएगी, मुंह पाड़ के पड़ जाएगी, भुंडी ढाळा। म्हारे धोरै ब्याह पे मरेगी। म्हारे धोरै ब्याह है के रुपये? इब थम नू बताओ, जब छोरी नै चालती नै थम के मना दोगी, तब मन्नै तो देखणा पड़ेगा ना। या और बदनामी सर बांध दे म्हारे, अक हम क्यां ना देंदे तेरी छोरी नै। अरे दिए तो सैं, 1500 रुपये दे दिए। पट देणे 1500 चले गए गोज में तै, तेरी छोरी तै शर्म ना आंदी उन्नै तै, पड़ी रह आड़ै। तुम किसी बात करण लाग रहे हो? अरे भाई भाभी तो दिया ए करै, के गलत कर दिया, सब देवै हैं। तो जितना देणा है ना, उतना हम दे द्यां। हाँ, तू घणा ढोआ ना लाया कर, ठीक है? तेरे तै उसका घर ना बस रहा। ढोआ लाण की के बात होगी? जब थम करण की हो ना, बढ़िया सूट दे दो, तो मन्नै ना देणे पड़े। अच्छा, फिर हम तो घटिया देवां हां। म्हारी माँ हमनै घटिया दे है, या अपणी छोरी नै बढ़िया दे है। या है नू कहणा चाहवै है या। थम बात नै क्यों बढ़ाण लाग रही हो? बात नै खत्म करण की क्यों ना सोचती? खत्म करण की? तू नू बता, तेरे धोरै इतने सूट कित तै आए यार? हाँ। इतनी बढ़िया बढ़िया साड़ी। पाछै सी तू अपणे घरां गई थी, तन्नै मांगी थी ना माँ तै साड़ी? कही थी मन्नै, जब तो को दी ना। ये सूट भी अपणे आगे ना आएगी और गेर दे सै, अक इनमें तो संभालेगी सै, अर ये भी इसे बढ़िया बढ़िया सितारा आले सूट धर रही। के बात है? ठीक है, ठीक है, वे पड़े खाट पर नू के नू, थम संभालो इब उन्नै। हम क्यों समावां इन छोटे होड़ां नै? चिट भी थारी और पट भी थारी, किसे बल तै मानो? सूटां की बात थी, वे सूट रहे, साड़ी रही, थारा जो जी करै वो संभालो। मेरी छोरी तो छोड़ के चली गई उननै। अच्छा, स्याणी, नए नए तो सारे पहलां ए बैग में घाल लेगी वा, वो जो पड़े हैं ना, सारे लेव देव पड़े हैं, वे तो तन्नै म्हारी नजरां में तै पहलां भी काढ राखे हैं। ए काजल, रहण दे, इनके आगे बीन बजाण का कोई फायदा ना है। इसी ए बेहूदी इसकी छोरी और इसी ए बेहूदी या, इनका म्हारे बिना सरै भी कोन्या। आजा चल। जाएंगी कित लिकड़ के नै, मरणा तो आड़े सै, टूक भी तो आड़े मिलै हैं इननै। फिर छोरियां नै घर बिना किसकी सधी है? थम नहीं जाती के अपणे घरां? मेरी छोरी नै कोसे जाएगी, बता के इनका घर तै खा है। मेरी मत पर पत्थर पड़ रहे थे बाबू, तम तो सही कह्या करदे। मखा चल कोई ना रे, कोई ना, जा आवैगी, सौ बातां की एक बात सै, आगे तै उड़ै जावण नहीं दी। किसी बात करो, नू के काम चल्या करै, पीहर है वो मेरा। अर भाभियां नै तो कह दी, वो कह दी, आप ही उन जिसे हो जावांगे के? अरे इसा गली सा होणा पड़्या करै। बेटा, मन्नै तो कही थी, जाके ल्या ना, 6 महीन्यां में गई सै, तीन ए दिन होए सैं। आए माँ, इनकी ढाळ तम भी बावली बात क्यों करण लाग रही हो? मेरी माँ भी तो है उस घर में। अर नू साल 6 महीन्यां में एक आधी बार जब मिलण चली जाऊँ तो के आट होगी? अर भाभियां की बात तो मैं एक कान तै सुण के दूसरे तै काढ दूँ। या काढ देंदी होगी माँ, एक कान में तै सुण के नै एक कान में तै, मेरे पै ना लिकड़ै। बेरा तन्नै कितनी सुणाई है, किन के ऊपर? दो तीळां के ऊपर। इसे धरती में टिक रहे हैं अपणे, अक भिखारी सां, अक किमे ओढ़ण पहरण नै कोनी इसनै, बूझिए एक बारी। हाँ बेबे, या ए बात सै के? बेरा तो माँ तमनै, उनकी आदत खराब है। मन्नै तो बेरा है बेटी, भाई कुठार बारण गए नै, जिब्बे देख आई थी मैं तो उनके रंग ढंग। अक ये तो बहू बहू कोनी, बहुआं के ऊपर नाम सै, किमे काम की ना सै। अरे ये बात ठीक कह सै बेबे गुल्लू, बेइज्जती करवाई ना जा छोरे पर रोज की रोज। के कोनी मिलदा तन्नै, न्यू बता, मुंह में तै काढेगी ना वाए चीज मिलेगी तन्नै। ए माँ, लेण देण की मैं भूखी कोन्या। हमनै बेरा सै। बस माँ के लोभ में चली जाऊं। मानूं बेटा, माँ के लोभ में चली जा। अर भाई ठीक कह सै, माँ तै बेटी अलग ना होया करै, अर जो बेटी का लहू बळेगा ना, इसा किसे का भी ना बळे। तू मिला ले भाई दिन दिन में। भाई, मैं समझूं सूं। या तो मन्नै ए बेरा बाबू। बेटा, मैं समझूं सूं, तू कड़ै फंस रह्या है। बहुत अच्छी तरियां जाणूं, ज्यां तै मैं इतनी बारां का चुप था, मैं बोल्या कोन्या। इब तू ठाडू ठाडू, आज तै पहले तो म्हारे आगे इतना बोल्या कोन्या, आज कोई कारण है। पर तू चिंता क्यों कर रह्या है बेटा? देख, या बेटा अपनी माँ की बेटी है, तन्नै अपनी माँ कितनी अच्छी लागै है, हैं? या एक दो बै जा आवै है। अरे बेटा, इसका फर्ज बणै है, धर्म बणै है। सोच्या कर थोड़ा, रिश्ते जब बणाए हैं मालिक नै, तो ये निभाण खातर बणाए हैं। इब या उसकी गेल्यां नू तोड़ के धर देगी, या उड़ै ना जागी, इस का तो सहारा सै वो बुढ़िया नै, और बुढ़िया नै कौण संभालेगा भाई? ठीक कह बेटा तेरा बाबू, तेरा सुसरा हो नै तो सौ दुख सुख बतला ले। इब वो किसके गेल्यां अपणा दुख सुख बांटै है, न्यू बता मन्नै। उसकी मेर तो मन्नै भी घणी आवै माँ। तो फिर बेटा, के रह गया, न्यू बता। रह गया के, रहण दे, सब हिंदी खाण लाग रहे थे माँ, मेरे पे कोन सुणी जा, ठीक सै। अरे वाह। कहंदी कोनी वे, टोंट मारै हैं। अरे तो मारी जांगी, वे उन्हें के लागै सै, तेरे ना लागै बेटा। हाँ, ना लागै। तू जमाई आला। एक काम कर लियो, जब भी मेरा जी करेगा, मन्ने दिन दिन में खड़े खड़े मिलवा ले। हाँ, ठीक। हाँ भाई, इतनी कर सूं, जब किमे घणी आंट लाग जाओगी ना, दिन दिन में इन्हें खड़ी खड़ी ने पिटवा लिया करूंगा बाबू। ठीक सै, तू इतना ही कर लिए, वो भी बहुत सै मेरा बेटा। पर बना दूं? ए बेटी, बना ले। इसा के हंगामा कर दिया छोरा का, तो देखे क्यूकर मुंह उतर रहा जमा। कुछ ना सै, समझ गया यो, समझ गया, कोई बात ना, अर इसने ठीक कही है बात। जा भाई, अर सांझ तै पहले है ना, जब भी जावे खड़े पाए इसने फटा के अर अपनी गेले उल्टी ले आवे, बात खत्म। तन्ने देखे पाछे हो सके तेरे आगे इसते ही फालतू ना बोलेंगे। भाई, या भले घरां की आ रही सै, मन्ने तो जिब न्यू ए कोनी बेरा पाटदा, या बहू सै अक मेरी बेटी सै। तेरे तो भाण सै कोनी, भाण हो तो तन्ने बेरा पाटे अक के चीज सै। न्यारी गुर्बत हो सै माँ बेटी की। मेरी सासू की तो मन्ने घणी ए मेर आवे, वो तो बहुत घणी अच्छी लुगाई सै। हाँ, वो तो फिर भी न्यू दाबा दाबे थी, वो तो कुकरे डट जा, कुकरे डट जा, पर वो तो डटे सै के। भाई, टाइम से मान जोगी लुगाई सै वा तो। भागवान, हाँ। वा भी के मन के में सोच के उड़े डट रही होगी, वा भी मूर्ख कोन्या है, और उड़े ते न्यारी बेचारी कड़े चली जा। ठीक है, सुन, वा चा बना दी होगी, चल मैं लेके आऊँ, हैं? जा लिया। तान्या। के बिजली पड़गी? हाँ। सारी रात तो मैंने रुक्के मारे, कोई सी उठ के नहीं आई। इतना भूंडा पेट में दर्द हो रहा था। अरे तैयार होके खड़ी होगी, दो घूंट चा की तो प्या दो। के बात है? रुक्के मारने तू बावली सै के? अर रांडी बे तू होई है, मैं कोन्या होई। धणी जीवे है मेरा, सिंगर के तो रहूंगी। मैं के थमने जब रांड देख कर राजी हूँ? मन्ने बेरा मेरे ऊपर के बीत रही है, मैं क्यूकर रह रही हूँ। किसी बात करन लाग रही है। बात किसी ए कोन्या करन लाग रे, शर्म कोन्या आंदी बुढ़ली तने। देखिए, देखिए, इसे तो हम भी कोन पहरदे, ये पहर पहर के जा है बाहर, और हो रहा है के पेट में दर्द। पेट में दर्द ना हो रहा, यार दिखाण जा सै या। छोरी ने जमा के दिया था, तो किसी किसी बात। क्यां ती रानी हो रही है तू? तू और तेरी छोरी कती अव्वल में कोन्या आ रही म्हारे तै। इब वा छोरी तने सूट सिमा सिमा के देगी जब तू पहरेगी। अर छोरी की भी देख, छोरी की माथे में का फूट रही है, देख किसे पहर रही सै। विधवा लुगाई ने इसे पहरावे सै। मान जाओगी तमे, के बोलण लाग रही हो? क्यों, के कोने बोलते? दिखता कोनी तेरी मैं यार बनाए हांडण लाग रही। उल्टी ना बोलो, नहीं एक मारूंगा मुंह पे। मेरे मारेगा तू? मैं न्यू कहूं चुप हो जा। चुप होने की बात है कोन्या, क्यों चुप हो जाऊं मैं? तो ये बात तेरी माँ ने कह देनी तू। मेरी माँ तो इतनी गिरकांदी है कोन्या, मेरा तो बाप। फिर बोलिए एक बार। तने मेरे पे हाथ ठाया, तेरी हिम्मत किस तरह होगी मेरे थप्पड़ मारन की? तू गलती करेगी तो तेरे लागेगा और किसका लागेगा? थम क्यों रोला करन लाग रहे हो? सब देखा है, हाथ जोड़ू, मेरी वजह तै मन्ना कलह करो, क्यों राड़ बढ़ान लाग रहे सो? ए माँ, आज तू नहीं, हाथ मैं जोड़ू हूँ। थारा हो गया रोज का काम, ठीक सै, ना मेरा कंपनी घर की और ना मेरा बॉस घर का। कलह ना करे जी ने सुबह सुबह। और तू ये बात अपने ऊपर क्यों ले है माँ? गलती तो इनकी है। मेरी गलती कोन्या, गलती तेरी हो रही है सारी। पहला तेरी माँ की थी, तेरी है सारी गलती। मतलब तू मन्ने समझे के है, नौकरानी भी नहीं समझ रहा ना मन्ने तू इस घर की। तू इस घर की बहू है तो बहू का कायदा में रह। तो बहू के कायदे में रहने लाग रही हूँ मैं। तू एक बार चाल, तने मैं बताऊंगा बहू का। क्यों? थम मेरी वजह से क्यों कलह कर रहे हो? मान जाओ ना। तेरी वजह से कलह हो रही है या? होगी, होगी, मिल गई होगी ठंडक इब। घी के जड़ गए होंगे तेरे तो, है ना? तू चाहवे यो थी अक बहुआं पे ही हाथ ठाण लाग जाइए, और वो ठा दिया उसने आज। मैं क्यों चाहूंगी थारे बीच में राड़ हो? मैं तो चाहूं तम हंसी खुशी इस घर ने बसाए रखो। तो माता तू जीण तो ना देती, जीण तो ना देती तू इस घर में। कदे तेरी छोरी आके बैठ जा, कदे तू सर पर नागण की तरियां बन के बैठ जा सै। मेरी छोरी थमने के दुख दे रही है आड़े? वा तो अपने घर में बैठी, तम उन्हें क्यों कोस्या करो बात गेला? दोनों की दोनों, वो छोरी ने मेरे ने क्यों कोसो? क्यों ना कोसां? इब मेरे आगे के हाथ जोड़े है? मेरी बेबे तने पिटवा दी होगी, इब राजी होगी तू कती, इब खावेगी पूड़े सेक सेक के, है ने? यो ए चाहवे थी ना, यो ए चाहवे थी ना, उसका मरवा के तू चाहवे के है? तने सुख तो जी लेने दूंगी मैं, हैं? मेरे पेट में दर्द हो रहा है पहले। हाँ, इब तो पेट में दर्द होवेगा। इतनी छोरी जो चली गई ने, ये छोरी अड़े थी तो तू ऊँटनी की तरियां हांडे थी अड़े। जब तो तेरा कितना दर्द ना हो था, तेरा कितना दुख था किमे, भाई रोई। सांपां की नागणिया। ठीक है थी शालू, बात मेरे गैल चाल। मैं गैल कोना गई। आज तो कोई भी साथ कोना मेरे। बेटे भी बहुआं के हो रहे। किते हो तो मन्ने भी बुला ले तू, मन्ने भी बुला ले। मेरे आड़े भी कुछ कोन्या। पुष्पा, तू आड़े तै चली जा, ठीक रहोगा। अरे इन्ने कौन समझावे, कौन माँ अपने बेटे का उजाड़ के राजी है, कौन समझावे? चल तू आड़े तै, तेरा कुछ कोना इब आड़े, कुछ कोना। कुछ भी ना आता दिखता। भाभी, उरे क्यों बैठी है? देवर, कुछ और जा कित सै तू? छोरी कै जाऊंगी, और कित जाऊं थी? छोरी कै जाओ है? हाँ। क्यों, के बात होगी? वो राजी खुशी सै सब किमे? तेरे तै के लुक रहा है देवर? तन्ने बेरा तो है घर में के हालात चाल रहे हैं। बताऊं जब मरगी, ना बताऊं जब मरगी। बेइज्जती तो म्हारी है। छोरां नै अर बहुआं नै इसी हालत बना रखी है, उस घर में रहा नहीं जाता। भाभी, सारी जाणू हूँ, और जिसी औलाद सै इसने भी जाणू। फिर मन्ने नू बता, छोरी के कै दिन रह लेगी, के छोरी के गुजारे हो सै? के कहेंगे सासरे आले उसके? अक दो दो छोरे होण दे, फिर उरे आके पड़ी सै। देवर, शर्म तो मन्ने भी घणी आवे है छोरी के जाती हाण, पर के करूं, मरया भी ना जाता, यो राम भी ना ठाता मन्ने। जब मैं और किते चली गई अर छोरी ने बेरा लाग गया, तो वा कोसेगी मन्ने, अक माँ मैं जीऊँ थी इब्बे, मेरे धोरे क्यों ना आई? उसने तो घर की हालत देख के, मेरी हालत देख के घणे दिन पहला नू कह दी थी, माँ तू मेरे गेल्या चाल, आड़े तेरा कोना गुजारा। पर मैं क्यूकर मुंह उठा के चली जाती? पर आज इसा काम हो गया, मैं उस घर में रहण जोगी कोना रही। तो ल्या, हम के मर गए? मैं धमकाऊंगा छोरे ने, वो के खाकड़ छूट रहे हैं? ना देवर ना, तू के धमकाओगा? काल ने कोई और आलम लगा देंगे, वो जब किसे के ना मानते। तो लाग रहे हैं भाभी आलम। छोरी का देख, मैं जाण कोनी दूं, तू मेरे घर ने रह आराम से। मैं देखूंगा, दिखा कौन सा बोल लगाओ। ना देवर ना, तेरे घरां रहण लागी गाम की गाम में, पर चार माणस मेरे छोरे के बारे में बोलेंगे। अक देख, आड़े पड़ी है इनके घरां, बेइज्जती तो म्हारी है, मेरे बालकां की है। अरे मैं नहीं चाहती देवर, कोई दो बात भी मेरे बालकां के बारे में कह दे। कत्ता है सोचे जागी नू, हैं? के करूं देवर, मैं माँ हूँ। और तू जाणे माँ का भीतरला किसा होवे। माँ तो अपने बालकां की बुराई ना देख सकती। तो ये सब किमे माँ बाप का ही सिर सै के, वह बालकां की बुराई नहीं देख सकते। अर बालक एक मिनट में बुराई काढ दे। तेरी क्या हालत हो रही है? तेरी हालत कान्या तो देख ले, उन्हें जमा भी शर्म नहीं आई। अरे बीमार हूँ हो रही है, और थम करण के लाग रहे सो? किसने समझाऊं? आपां ए मरे स्वर्ग दिखे। ठीक सै देवर, तू क्यों टाइम खराब करण लाग रहा है मेरे ऊपर? कोई साधन आ जाएगा, बैठ के चली जाएंगे छोरी धोरे। देख भाभी, मेरा तो मन मानता कोन्या अक तू उठे जाकर रह। हाँ, ठीक सै, दो चार दिन रह के आंदी हो तो रह आ बेशक, ना तो मेरा जी ओटता कोन्या कि तने भेजूं उठे। रह तू रह, मैं आप ओट लूं, आली जड़ी किमे आओगी वा। ना देवर, उनकी के जबान पकड़ी जा है, के मेरा खेती के कह जाएंगी। और कुछ दिन छोरी के रह लूंगी, जब उड़ै ना अच्छा लाग्या तो वृद्धाश्रम बहुत घणे हैं। हाँ। उड़ै जाकर रह लूंगी, पर मैं उस घर में ना जाऊं। हाँ, बहुत अच्छी सोच सै। फेर बट्टा कोन्या लागेगा? फेर गाम आळे तेरी औलाद तै कोन्या कहेंगे, अरे पहले तो माँ ताड़ी, छोरी कै जा पड़ी, छोरी कै तै भी धक्के लाग लिए। इब अनाथ आश्रम में गई, वृद्धाश्रम में गई, उस छोरी कै भी क्यों काळख पुतवान लाग रही सै? मान जा भाभी, ठीक कहूँ हूँ। गाम की गाम में रहेगी, चाल मेरे घर नै रह तू आराम तै। तन्नै क्यां का भै सै उठै? देवर, क्यूँ जिद करण लाग रहा है तू? मान जा नै, अर मन्नै मेरे हाल पे छोड़ दे। देख ले भाभी, मर्जी है तेरी, मन्नै तो सारी ढाळ की कह ली तेरे तै। देवर, तू जा, अर कुछ आ जागा तो मैं बैठ कर चली जांगी। चल, मैं छोड़ आऊँ। ना, ना, रहण दे देवर, तू जा, तन्नै वार होती होगी। चल, देख ले, चाल इब घर नै। जाओ ना देवर, खामखा में बात बढ़ेगी। बड़ी खराब माटी कर रखी है भाई औलाद नै इस लुगाई की। जमा एक नंबर का काम करया माँ तमने यो उरै की नै। सही कहे चौधरण छोरा। अर वा ए बात सै, स्यालू का के हक कोनी? स्यालू भी तो वा ए बात सै, बेटी जरूर सै, फेर फर्ज बेटां आळा निभावैगी। चौधरण, मन्नै बेरा मेरे ऊपर के मजबूरी पड़ रही थी जो मैं आड़ै आई हूँ। क्यूकर पां ठाए मन्नै? मजबूरी के होती माँ, थारा ए घर कोनी हो, इसा ए म्हारा घर, इसा ए थारा घर। अर खामखा संकोच करण लाग रहे हो आप तो। आज तै पहले यो कदम ठा लेणा चाहिए था आपने। ले बेटा। मन्नै तो जाण के फोन ना करया, मखा समझदार सै, के मन के में सोच के उड़ै बैठी होगी। अर माँ, इब तू नै सेवा पाणी तै अर दवाइयां तै ठीक होगी। उड़ै पड़े रहण तै क्यूकर ठीक हो जा? चौधरणे, उनकी चिंता छोड़ो नै, अपणे खाण पीण पर ध्यान द्यो तम। चिंता तो होए जा चौधरण, न्यू थोड़ा ना सोचा था अक अपणी ए औलाद यो दिन दिखा देगी। खुद की औलाद तो कदे कोनी दिखावै इसे दिन, पर ये छप्पन छोरी आ जाए ना लाल लुगड़ी आळी, ये दिखवावै हैं। फेर माँ, तू क्यूँ दुखी होवै? तन्नै के एकले छोरे जाम राखे, तेरी बेटी जीवै जागै है, आड़ै रह, अर आज तो यो ही है थारा घर, उस घर में तो इब तन्नै मैं जाण भी ना दूँ। हाँ जी, सही कह रही है बहू। और आप एक बात बताओ, छोरे में अर छोरियां में कड़ै फर्क रह गया इब? आप अपणी बेटी नै अपणे बेटे की तरियां मानो और इस घर नै मानो अपणा घर। और शर्माण की कोई जरूरत ना हो, किसे भी चीज की जरूरत हो मेरे तै बताइयो, माँ तै बता दियो, नहीं इस तै बता दियो। शर्माओगी क्यों भाई? हक सै अगली का, बेटी दे रखी सै और पूरा हक तै रह सकै सै उरै। ठीक सै चौधरण, इब तो थारा ही सहारा है। तो देख चौधरण, रोते ना देखे जाओ मेरे पे, इतना तो मेरा भी काळजा कोनी। रोणा धोणा छोड़ दो इब। सुणो के, हाँ। माँ एक बार चाय पी ले, एक बार डॉक्टर के दिखा लो। हाँ। हाँ, मैं ले आऊँ। गाड़ी काढ ले बेटा। ठीक। हाँ, राम राम सरपंच साहब। हाँ, वो जोहड़ की ए कहूँ था, इब के ठेका छूटे जी बताइए। हाँ, अपणा आदमी सै, उसतै दिवाणा सै। हाँ, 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 वो रामकिशन, उसे के छुटवाणा है, चाहे किसे ढाळ छुटवा दिए। अर ना मन्नै आणा पड़ेगा बोली पे। हाँ, ठीक सै, छुटवा दिए, उसे के छुटना चाहिए, ठीक सै। और मैं रोक दूँगा, कोई ऐसा ना आओगा। ठीक। हाँ, बस यो ए काम था। चाचा राम राम। राम राम भाई। वो कहूँ था, एक बै सत्यवान धोरै करियो फोन। वो खेत में गोड़ी मरवाणी थी, दो बै तो मैं जा आया अर कई फोन मिला लिए, जाके ना देंदा। उसतै तो मैं कह दूंगा, फेर मन्नै न्यू बताओ थम, किमे शर्म बच रही है, सारी बेच खाई। अरे जमा ए भूल गए थम उस लुगाई के एहसानां नै। 9 महीने पेट में राखे थे जी, थमनै समझ कोनी थी ना जी, आंगली पकड़ के चालना सिखाया था, एक एक अक्षर बोलना सिखा राख्या उसनै थारे तै। अर थमनै के करी रै, जिद उसनै जरूरत पड़ी थारी, तो धक्के मार दिए। ना चाचा, इसी तो कोई बात कोनी। अर भला हम क्यों धक्के मारांगे? मैं तो घर नै था भी कोनी, बेरे ना कोड बर में लिकड़ गई माँ तो। थम घर नै कोन्या रहंदे भाई, थमनै न्यू क्यों ना बेरा अक थारे बाळक करैं के सैं? आदमी कोई घर छोड़ के जावै सै ना, राजी खुशी कोई ना जांदा। कति न्यू सिर पै तै पाणी जा ले माणस के, जी घर छोड़े है, दुख पांदी घर छोड़ के गई सै वा। अर थमने जमा ए शर्म बेच दी रे। वा छोरी के सासराले के कहंदे होंगे, हाँ, क्या खातर पड़ी है हमारे घर ने? दो दो इसके लाड़ बरगे छोरे रहे, है डूब के मर जाओ किते थोड़ा पाणी मिल जा तो। इब चाचा के तो बताऊं थामने, नू ना बोलूं तो मर, नू ना बोलूं तो मर। हाँ, ठीक है भाई, थारी तो मरे सै। माँ बाप का कदे भी जी दुख ना पा औलाद का खातर। अर उसका दुख पाया सै ना, क्यों पाया है, नू बेरा सै? अरे बहू चाहे कितनी गाल बक ले, माँ बाप कदे उसकी काली ना माने, काली जिद माने है। जी बहू गाल बकती हो और बेटा स्यामी खड़्या सुणता हो। अरे थम उस बूढ़ी लुगाई के खातर, थारे पे दो रोटी कोन्या, उसका इलाज नहीं करा सकते रे? अरे उसने सारी जिंदगी थारे ऊपर अपनी गाल दी, सब किमे थारा भोभा भर दिया, आज थमने वा भूंडी लागण लागी। चाचा, इसी तो किमे बात कोनी, मन्ने तो बल्कि बादशाह में बोला थी जब मारे भी थे उसका। अरे मेरा तो जी घणा ए करे था घर ने आके थारे तो उठे सुणाऊं, दोनों भाइयां ने बराबर में बैठा कर फेर सुणाऊं। फिर वो थारे बल्लो आ रही सै ना, मेरे सुझे गुलाम तो देखे फिर थारे तो तले तले, इतने कोई रांडा गुलाम होया करे के जितने थम हो रहे सो। करे सै ये, अक म्हारे तो लुगाई सै, थारे ही सै लुगाई, और के किसे का आई सै? इब तक थम न्यारे ना होए पहले कदे। पहले एक दिन भी वा नू ना कही कि ले मैं मेरी छोरी के जा सूं और किते गाम जा सूं। फिर नू कह सै हमारा काम करवा द्यो। जी तो इसा करे, ठा के साला की देही बता दूं। और गाम के थूकता होगा, कदे सोची भी सै? और शुक्र सै, वो थारा बाप पहले मर गया, ना तो इन लखणां देखे थम उसने भी ढूंढ तै काढो आ। फिर बेटा, एक चीज याद रखियो मेरी कही होड़ी, बुढ़ापा थारे में भी आओगा, वह दिन थारे में भी आओगे, थारे भी औलाद होवेगी। जब भगवान ने जिंदा रख दिया, उस दिन पूछूंगा, बेटा सुणाओ ना, क्या हाल सै? ये तो नाई आले बाल सै बेटा, आगे आओगे, जिसा बोओगे ना, उसा ही काटोगे। और ब्याह तो म्हारा भी होया था रे, माँ बाप म्हारे भी थे, लुगाई म्हारी बोल के दिखाई दो ना माँ का आगे, अक बाप का आगे। लुगाई ने उतना ही दर्जा रखो, उतनी ही हिमायत दो, उतनी ही छूट दो उनते, जितना कि उनका अधिकार सै। नू कोन्या, मन्ने एक चीज बता ने, जब उसका माँ बाप तै कोई नू कहे, तो उसका कितना अच्छा उठेगा, उससे भी नू गाल बका सके ये। या बात तो मैंने कही थी चाचा, फिर कोनी मान। कही थी। अरे सुसरे, थम किते स्टैंड पर हो, तो वो काल की रिंगटी वा नू बोल जाए। अरे बातां ने फिर नू कह, हमारा काम करा द्यो। थारे लखण तो इसे सै सुसरे, थमने गाम तै काढे। इसने के काम हो गया इब? हेलो। हेलो। राम राम जीजी। राम राम भाभी, राम राम। ठीक सै? ठीक सूं मैं तो, तू बता। बढ़िया। मैं तो बाट देखूं थी, मखा आज फोन आओगा थारा, थारा तो फोन आया ही कोनी। क्यों, फोन करण में के हो गया? ठीक ठाक सब? भाभी, ठीक ठाक तो हाँ, क्यूकर भूल रही है? आज छोरे का जन्मदिन नहीं है, करे नहीं प्रोग्राम किमे? ना ना शालू, बावली हो रही है के? मेरे है ना, पीहर में है ना, एक दूर का भाई सा गुजर गया, तो कोन्या कर रहे इबकी बार कोई प्रोग्राम। मैं तो नू सोचूं थी भाभी, मखा हर साल करां छोटा मोटा प्रोग्राम है, छोरी छापरियां ने भी इकट्ठी करती होगी। आए जीजी, जब तेरे तै मन्ने नू कह दी अक मेरा भाई गुजर गया, इबे भी तू मेरे तै सवाल जवाब कर रही है। तन्ने नू समझणी चाहिए अक मेरे पे के बीत रही होगी। तन्ने तो तिल ताग्यां की पड़ रही है, अक आके ने क्यूकर घर साफ कर ले जाऊं इनका। आए भाभी, कै महीने हो गए मन्ने आई, हैं? मन्ने तो छोड़, इस घर में तो मेरी माँ भी ना आती। मैं तो भतीजा की एज में कहूँ थी, तो लेण देण की बात करता गई। और मन्ने जब बेरा पाटेगा नहीं, क्यों रहा जब तू मेरे ती बतावे कि मन्ने नू ही नहीं बताया, बेरा क्यों गुजर गया। मन्ने है ना सारा बेरा है, तू किसके एज में कर रही है और किसके एज में ना कर रही। मेरे आगे सफाई तारण की जरूरत कोन्या। और शान ना कोन्या दिखा रे मेरे ऊपर, जब तू ना आंदी, तेरी माँ ना आंदी तो। सारी जिंदगी हमने पाली है तेरी माँ। इब थोड़े दिन तू रख के देख ले, क्यों जी बाहर आण हो रही है तेरी। ना, ना, म्हारा तो बारी कोनी भाभी, गलती होगी, फोन कर लिया, ठीक सै। ठीक सै बेबे। बात तो करवा दे भतीजा तै। बेबे, बाहर ने जा रहा है तेरा भतीजा, आओगा जद करा दूंगी। ठीक सै। इसने दे दियो महारानी ने, तिल तागे ही ना बुला लियो घर ने, इसने दे दियो सब तै पहला शगुन। सबेरे पहला दिमाग खराब कर दे। तावले तावले काम कर ल्यूं, मेरी तो बेबे भी चाल रही है, आन हो रही होंगी। कै बज गए? ले, 6 बजते ही सारी लुगाई आ लेंगी गाल की। डीजे आले धोरै फोन करया कि नहीं करया मन्ने? यो भी भूल गई। हाँ, सुणे के? हाँ, मेरी माँ राण हो रही अड्डे पे तै, जा लिया उन्नै। उन्नै तो लियाऊंगा। लवी आ लिया के स्कूल में तै? ना, कोनी आया है वो। अरे वो ठीक सै, मैं नू कहूँ था। वो हलवाई तै करके आया था बात। हैं? वो नू सांझ नै 6 बजे ती आऊंगा। अरे वो लियाऊंगे बणी बणाई मिठाई। क्यां तै? तेरे शांति कोनी के? मेरे छोरे का जन्मदिन सै अर कती अच्छी तरियां मनाऊंगी। घर में कढ़ाई चढ़ाएंगी, हलवाई आवेंगे, बढ़िया सोण होगा। नू बाहर की मिठाई थोड़ी मंगवाण दूंगी। हजार तरीके का तो उसमें केमिकल आवे है। वा तो बात ठीक सै, जब मिठाई हलवाई पै बनवाओगी ना, तो लेट हो जाएगा, 8-9 बज जाएंगे, पहले बताऊं। हाँ, तो फिर के बात होगी? ऊं भी रात जगवाणी है, लुगाई पता ही अपणा घर का काम निपटा के 9-10 बजे तक ही आवेंगी। अच्छा ठीक, कौन आ गया? किसका एज पाटिया? माँ, राम राम बेबे। राम राम साहब। राम राम। के खाक राम राम है? अक तेरी भी बुद्धि का आश्रम चली गई ना, इतनी तावली छगी के? अरे इतनी तावली तू छगी जीजी, तावली लिया इस नागण हाथ पकड़ के ना। के बात सै, आई कोन्या उड़ै, अक टिकट कोन्या दिए गए? इब बेरा पाट्या, क्यूकर अपनी छाती पे डाट रही थी, क्यूकर करया करती सारा काम है? डट जाएगी। क्यों डट जाऊं? क्यां खातर डट जाऊं? अपनी भाण तै पूछ नै के गोबर खाण ती लेकर ही भी ना उल्टी। अर शर्म तो थमनै भी कोनी आंदी होगी। पहला तो चौड़े होकर लेकर गए थे, इब क्यां तै पल्लू को बंध्या आवे है। तू तो समझा देंदा कम तै कम है, अक बेइज्जती भी होया करे, इज्जत भी होया करे किसे की, पर थारा तो है ही कोन्या। शर्म की ना शर्म की, तेरे तै के बात करूं हितेश, मैं तेरे तै बात करूंगी। कित खड़ा है तू? किसकी जमीन पे खड़ा है? किसके घर में खड़ा है? जो जमीन बो हो, किसकी बो हो? तेरे बाप मरे पाछे, अरे उसनै तो छोड़, के जिम्मेवारी थी तेरी माँ नै राखण की? राखी? अरे मैं अपनी छोड़ दूं, सब कुछ बर्दाश्त करया मन्नै। थम आज मेरी छोरी नै नाट गए, अपनी भाण नै इस घर में आण नै नाट गए। अरे भतीजे के जन्मदिन पै आण की बात हुई थी, शर्म आवै है, शर्म आवै के? इसी तो कोई बात कोनी माँ। पूछ अपनी बहू तै। तो पूछणी के है? बोली, मेरे तो पीहर में मौत हो रही है। अर थम आड़ै के कर रहे हो? जन्मदिन की तैयारी कर रहे हो? इसकी भाण तो आड़ै आके बैठेंगी, अर मैं अर मेरी माँ, हम कित जावां? मेरी माँ काट दी, माँ के गेल मेरा पीहर भी खुस गया। क्यां तै भाई, तेरी बहू दहेज में लाई थी के यो सब किमे? सोचा था, अब देखी जागी, मेरे गेला जो करी, कर दी, पर मेरी छोरी गेला भी। थम के चाहो हो, के चाहो हो थम? जीण दोगे कि ना जीण दो, क्यूकर? भाभी, किसनै समझाण लाग रही है तू? हैं? जिसका दिमाग हो, अक्कल हो, उस तो आदमी समझाया जा है। ये तो दोनों, वो उसतै चढ़ता बेशरम और वो उसतै चढ़ती बेशरम। इननै बस ये लालच आली दिखा और किमे ना। ये भूल गए उस चीज नै अक ये तन्नै 9 महीने इस पेट में भी राखे थे। भूल गया आपका बाप का एहसान नै, जिसनै इनतै चालना सिखाया, अपणा कंधा बैठाया करता, ताकि समाज का नू बेरा पाट जाए, समाज किसा है। भूल गए उन एहसानां नै। इननै बस ये वो दिखे है जो ये मैडम इसकी बतावै इनतै, और वो ये करेंगे ये जो इनका मुंह तै जबान लिकड़ेगी। अरे यो, इसका तो चाचा कहणा है के, यो तो फोन ठा के हेलो सुण दे, फोन काट दे है। अरे फोन ठाए करूं के, मन्नै बेरा थारे ओए रंडी रोण है, इतना टाइम मेरे धोरै कोनी। ना शाणा, ये तो नू चाहवै हैं, काम धंधा देवै छोड़, इनकी चुगली सुण ल्यो पहले। बस, घणे बोल ली अर घणी हमनै सुण ली। इब तै नू चुप थे, माँ जाण दे, कोई बात कोन्या, बालक पड़ जाएंगे इसके। अर थारे तै कहूँ है के, अरे बेशर्मो, किते कुआ जोहड़ मिल जाए, डूब के मर जाओ। जिस दिन घर छोड़ के गई ना, उस दिन मन्नै मिली थी या रास्ते में। बेरा इसके मुंह म्ह तै के शब्द लिकड़े थे। अगर मैं घर नै छोड़ के नहीं गई, तो मेरे बालकां का घर टूट जाएगा, इनका घर उजड़ जाएगा। अर मैं नहीं चाहती अक मेरे बालकां का घर उजड़े। लोग इन तै, अगर मन्नै इन तै नू भी कही अक मेरे घर नै जाकर रह लो, इसका बेरा के जवाब था? अक ना, मेरी औलाद तै नू ताने मिलेंगे, गांव वाले ये ताने देंगे। अक औलाद सै दो दो, फिर भी अपने देवर के घर नै पड़ी है। तो मेरे बालकां की बेइज्जती होगी, मैं नहीं चाहती मेरे बालकां की बेइज्जती हो। या थी इसकी सोच। अर थमनै के, जा, माँ है, बूढ़ी होगी, किस काम की है? पर काका। चुप! घणे दिन सुण ली हमने थारी, अर इनकी भी देख ली। इब एक काम करो, इब तक या घर तै गई थी ना, अपणा बोरी बिस्तरा बांधो चारूं जणे, अर यो गेट खुला है, कित्ते रहो जाके, चाहे किराए पर रहो, चाहे किसे धर्मशाला में रहो, चाहे किसे मंदिर में रहो जाके। अरे अपणा भतीजा नै हम बणा के राख लेंगे। तुम पागल हो रहे हो के? हम कित जावेंगे काका? किसी बात करण लाग रहे हो? हम पागल हो गए आज? या भी पागल थी ना, तो या भी गई थी किते? हमने तो माँ ते कदे कही ए कोनी जाण की, आप लेके गई थी जीजी। कसर भी ना छोड़ी, अपणा घर छोड़ के है ना, जिंदगी भर की कमाई है, नू ना जा कोई लुगाई। तू चली जाएगी के? चार दिन होए तन्नै तो आड़ै आई नै। तो फिर क्या हो गया? माँ भी तो इस घर में ब्याही आई थी, हम भी ब्याही आ रही। हाँ, माँ भी ब्याही आई थी, थम भी ब्याही आई सो, लेकिन दिन रात का फर्क सै थारी सोच में। थमनै हमेशा या सासू ए सोची है, पर इसनै हमेशा थम बेटी सोची हो। और इस घर में तो हमने सिर्फ ऐश करी है आके, थारै आगे या लुगाई कमाई है, पर इसने आपकी सासू भी संभाली, यो घर भी संभाला, औलाद भी संभाली, जब आज पूंची है। इस घर में थारा एक इंच भी हिस्सा नहीं इब। इब जीवा हगली धणियाणी। हम आगे ध्यान रखेंगे। राख राख्या है ध्यान, गेट खुला है, बाहर नै चालो चारूं। आज इतना बिजी है ना तू, ना तो टेम कोना, ये टेम म्हारै धोरै कोना। जा, कर काम। चालो, बाट क्यां की देखे है? तू तो बिजी है, तेरी एक एक सेकंड खराब होण लाग रही होंगी। आगे काम तो कर लेगा। क्यां तै दुखी हो म्हाण खातर? क्यां तै? कित जाओगे? अरे भाभी, कौन सी माटी की बण रही है तू? इब भी उन्हें के बारे में सोचण लाग रही है, जिननै तन्नै धक्के मार के काढी, इतनी वा खराब माटी करी है जिसकी कोई हद नहीं। कित्ते कोन जावां माँ ये, देख लिए, चार दिन पाछै आड़े पावेंगे। अरे इन्नै जिम्मेदारी का बेरा ही पटेगा। ये बाहर नै रहवेंगे ना किराया पे, किराया भरेंगे गोज में तै, जिब इन्नै बेरा पटेगा। इन्नै ही बेरा पट जाएगा, इनके बहनोइयां नै भी बेरा पट जाएगा। फिर हो जाएगी तेरी कदर दाऊ। जमा सही कहवै है माँ ये। अरे एक बात बता तू, हमनै के भूंडे लागे? तेरे भी मन में नू आती होगी अक गलती बहुआं की थी अर सजा भाई और नै मिलगी। वै बराबर के हकदार हैं, उननै भी पूरा साथ दिया है अपणी बहू सर पर बिठाण खातर। शुरू वाला दिन वे सब किमे समझा देते ना, तो आज यो दिन ना देखणा पड़ता। अर भुगतण दे माँ सजा, चार दिन में ठोकर लाग के फेर माँ याद आवैगी, माँ की कीमत बेरा पाटेगी। यो समाज सै भाभी, इब इस गेट तै बाहर नै लिकड़े हैं ना ये, इन्नै तो आप जीणा सिखा देगा समाज, किस ढाल जिया जाया करे अर किस ढाल माँ बाप की कदर करी जाया करे। चिंता मतना करे, आप आ जाएंगे धक्के खा के। अर बेटा, तू भी इतणे में ना आवै है, इतणे उरै रहिए, छोड़ दियो जी इसनै। आ चलो भीतर बैठो, चा पाणी पियो आराम तै।